जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो अभी अभी बच्चा पार्टी मन बर देख सकथव, ओखर मम्मी हा सारा सामान लेके अभी दुकान ले आत हूँ और मुँह ल बोहे बोहे आत हूँ। खांसी हाथ में धर के लावत रही। हाँ। हाथ वजन में। वजन हे ना गा, देखा ना, हाँ दे। का करूँ, बोहक ला। बोहक ले इसमें देखे, हाँ। ठीक। तेरे को कितना चाहिए? मोला ना पाँच हिंदी कॉपी। हाँ। और चार इंग्लिश। हाँ। और डिब्बा दो ठने। हाँ। ना भूगोल कॉपी एक ठने। एक ठो भूगोल कॉपी। भूगोल कॉपी। भूगोल। तो ये है चंदन पटेल, उसको देखा बेटी, का लिखा है? कुमकुम पटेल, या दुए ठन एखर मन बर नइ हे। अरे संगवारी हो, सिद्धू के आप मन नाम ला नइ जानत होहू, ओरिजिनल नाम ला तो देख सकथव, ये हरे सिद्धू के ओरिजिनल नाम। अउ हमर नींबू, नींबू बेटा के ओरिजिनल नाम का हे? तोर नाम बेटा? हाँ, ये देखो, लिमेश पटेल। ठीक। सब कर देखा। कटर रबड़ सबके पास हवे ना? हवे तो अभी ये नहीं मिले, बाद में मिले, ठीक है? हाँ। अभी जे हवे तेला यूज करहूँ। का हरे? चक्का वाला मिला है। रबड़, कटर और पेंसिल लाहूँ, ये दे, एक के लाहूँ पेंसिल ला। ठीक। चक्का वाला मिटानी भी है। ये का हरे? ये फेविकोल हरे, वो कापी वापी मन चिराव जाथे ना। एदे, एदे मन का हे? Super choice. अच्छा, कवर। तो स्टेपलर है? स्टेपलर है, पिन ला, पिन। पिन, हाँ। मम्मी धराई, मम्मी, हाँ। मार्कर। मार्कर भी ला हे, पूरा हो गे ना, अउ का बचे तुहर मन के अब? कुछ नहीं बचे। मैं बतात हूँ का बचे। जूता काखर काखर टूटे हे? मोर एक थोड़ा सा चिरा गया। हाँ, तो अगस्त में लेंगे, ठीक है? अउ कपड़ा नहीं लगे काखरो बर? एकरे बर लगी, एकर बर पैंट सिलवाते सब कपड़ा, एक जोड़ी बस सिलवा देते। ओ मम्मी, मोर लोअर ला सील। रुक जा। काय संगवारी हो, चंदन बड़े बाढ़त ना, तो ओकर कपड़ा मन हावय भाई, मगर छोटे टाइप के होथे। मतलब बढ़िया है, मगर छोटे होवत का। हाँ। ओकर हाइट है थोड़े। हाइट बढ़त हे, तो ओखर जेन कपड़ा एखर मन के काम आ जाही। हाँ, चंदन, लिम्मू के काम आही, सिद्धू के तो आवय नहीं। सिद्धू मोटू है, ओखर में आवय नहीं। तो ठीक है, तेरे लिए एक जोड़ी कपड़ा लेंगे और जूता काखर काखर बर नहीं है, तेखर बर लेना है। तो ये है संगवारी हो हमर घर के हाल चाल, बाकी के अपडेट आप मन ला बाद में देबो। जैसे भी एक विषय के मगर पांच ठो लिख लिए है, कॉपी लेवाए है, ते है थोड़ा ये लगा। चंदन के? हाँ। एक विषय के पांच ठो। हाँ। एक गधा है, जैसे कोई बोल दिस एला ना, अतका किही ना तो ओतके वाला है। ओतकेच केहे गे हे उहाँ चंदन की दुकान में लिखा है कि अतना भी, मतलब, ये विषय में अतका कॉपी लगही। तो ठीक है ना, अब लगही तो लगही, एक साथ बता दे होही त। एक साथ। काम आही, जैसे भी। अभी संगवारी हो, 5:30 बजे हे अउ मोर काम चलत हे घर में। अउ माँ मन ह, माँ हे, बाबू हे अउ तीन झन लइका, तीन झन सिद्धू अउ चंदन, लिमेश, एमन तीनों कोई गे हे धान बोवाए बर। मतलब पांचों कोई, माँ, बाबू, लिमेश, चंदन, सिद्धू, एमन ह धान बोवाए बर गे हे। तो आज हमर धान ह फाइनल बोवा जाही तइसे लगथे संगवारी हो। अउ थरहा ल त अभी देखे बर मैं बहुत दिन हो गे बारी नी गे हंव ना, बारी में गेबे नी करे हंव, आथो जाथो ओकर ले सही, काबर कि सुबह बेरा गाय मन ला खेदना रहिथे। अउ ये हरे हमर जे बाजार वाला फट्टी, जे ह बाजार के दिन के हवे भाई, मतलब चिखला पानी जो भी थोड़ा बहुत पानी गिरे रहिस ना, तो ओमे पूरा गंदा हो गे रहिस हे, तो एला मैं ह धोत हों। एक ठक ला धो रहे हों, अउ ये दूसरइया ए, अउ तीसरइया एक ठो अउ हे, काबर तीन ठक लेगथन संगवारी हो। तो तीसरा अभी एक ठो वहा दे ऊपर में अउ हे, वो दे पीला कलर के, तो उहू ल धोए लगही। अउ ये सब हमन फट्टी ल ना कुमकुम के मम्मी ह पूना ले सील के लाथे ना कुमकुम। कुमकुम थोड़ा रिसा हे संगवारी हो। एकर मम्मी मन अभी पूना जाथे ना, तो वहाँ से सीमेंट बोरी ला, धागा मन ला खोल खोल के सील के लाथे यहाँ, ताकि हमर मन के ये दे घर में काम आथे कहिके। अउ अभी मोर धोवई चलत हे, अउ नल अभी थोड़ा ये प्रेशर ह मतलब फुल हो गे संगवारी हो, ये देख सकथो। पहले एकदम कम चलय ना, तो ये अब थोड़ा मस्त बढ़ गे हे, काबर कि थोड़ा पानी गिरे हे ना, तो ये दे धार ह बढ़ गे, नहीं तो हमर घर आते नहीं रहे पानी। ये मोटर उ नहीं चलत हे भाई, एकदम इसने पानी हरे, अतका पन आवत हे। तो बहुत एदे माटी गोटी मन चढ़े चढ़े ना फट्टी में, तेला अभी धोहूँ मैं ह। तो संगवारी हो, अभी कैमरामैन हवे हमर कुमकुम हा, जेहा लेप दे मानिस हे कैमरा ला पकड़े बर। तो ये दे धोवत हो भाई, आप मन ला दिखाहूँ ऐसे करके। बरस में ये दे झारत हूँ, बरस में झारहूँ तो थोड़ा अच्छा उज्जर होही ऐसे करके। काबर मिट्टी पूरा अंदर तक फैले हो गई संगवारी हो। पूरा सीज गे मिट्टी में, माटी मन, गोटी मन पूरा लटके रखे। कुछ बोल ना। कुमकुम भी सारे पैसा दे। ना कुमकुम? कैसे? ए, कैमरामैन कुमकुम। तो ये देख सकथो संगवारी हो, ये गे रिहिस हे अभी सब्जी बेचे बर, अउ कल के ला हे तेला बेचत हे, अउ रोजी का परथे का नहीं परे इही जानय। अउ आके अपन घर में खुसर के, अभी मोर फट्टी ये धोवाई नहीं हे, मतलब तीसरा नंबर के ले अभी ये करे हूँ। अउ ये ह आके अपन बिही खात हे, अउ एती आमा अउ एक दे धो धुआ के रखे हे। का करथस ते? हैं? गांव में हकीकत कहिबे ना संगवारी हो, गांव में हकीकत कहिबे बिक्री बट्टा कुछ नहीं है, मगर मजबूरी है। 6-7 नहीं, 8 से 9 हजार रुपये उधारी में। गंवई में अगर सब्जी बेचूँ ना तो उधारी बहुत होथे। और दूसरी बात, अब 3-4 साल हो गए सब्जी बेचा, आदत नहीं है बाजार जाए के, तो मन नहीं लगे। एक एक ठक, एक एक ठक करके अगर बाजार धरत जाबे ना, तो वो कवर हो जातिस। मगर मन नहीं लगे, कहा इही ढेरिया है हमेशा काम के चक्कर में कहिबे ना संगवारी हो, एकदम ढेरिया, बड़ ढेरिया, वो खाए बर नहीं रहे, वो मुंह देख ले, दांत ह कैसे है वो। और आप मन समझ सकते हो अभी के बजे होही, 5:30 होही या 5:30 ले ज्यादा हो गया। अब जो भी है 6 बजे मेन बाजार के समय, अभी बाजार में ना गिनत छापत रहिथे या बेचत रहिथे, तो जेन समय मैं घर में बैठे हूँ। ऐसे है। थोड़ा भी लूज होथे ना, नहीं चले तान घर में आ जाता हूँ, कहीं पानी उनी पिए ला, नाश्ता करे ला, जेन भी। तो ये है अपन रोजी रोटी चलत है। मेन बात है। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। एकर गोठ ह इही सुहावय दादा। जेकर बेंदरा तेकरेच नाचथे तैसे। अरे अब ये बेचत हे तिही जाने का करथे का नहीं करे। संगवारी है 2.5-3 किलो जाम दे बिही, मतलब बेचबे कहिके। मैं बेचत हूँ मीठा है, मीठा है कहिके। मैं सोचे मीठा है कहिके बेचत हूँ, मैं ही खाए नहीं हूँ, तो घर में आके एक ठन ला खात हूँ। तो ओतेक मीठा भी नहीं है, ठीक है मीडियम। तो चेक करे लगथे कहीं चीज ला बेचबे त, ऐसे बात है। हाँ। आमा लाए रहे हो, आमा कटिंग करना है। अभी आमा चेक करही।